ई सरकार के घोराई फके नहीं कहला हमरा से कि पाहुन का कवि है ये एगो कविता सुनाई ना, तो हम उनका के एगो तत्काल रचित रचना सुनौनी कहनी कि फेफरी पड़ल ओठ पर बा मुस्की कहिया कटवैबा हे पहुना अपना गावे तू कहिया फेफरी पड़ल ओठ पर बा मुस्की कहिया कटवैबा हे पहुना अपना गावे तू भूला कहिया देबा। बहुत खूब। आइला जहिया खैला तहिया पुआ पूरी पकवान हो, आइला जहिया खैला तहिया पुआ पूरी पकवान हो, अल्लावती के ना गैला तू कैला दूसरा दिन सतुआ दूसरा आइला जहिया खैला तहिया पुआ पूरी पकवान हो, अल्लावती के ना गैला तू कैला दूसरा दिन सतुआन हो। खर्ची खत्म बा अब खिचड़ी अरवाइल बसिया खैबा, खर्ची खत्म बा अब खिचड़ी अरवाइल बसिया खैबा, हे पहुना अपना गावे तू बोल कहिया। वाह वाह कवि जी वाह। लोग कहेला रूप अतिथि होखेला भगवान के, लोग कहेला सरिता दीदी, लोग कहेला लोग कहेला रूप अतिथि होखेला भगवान के, तब काहे तोहर हमरा झलकेला शैतान के। लोग कहेला रूप होखेला भगवान के, तब काहे तोहर हमरा झलकेला शैतान के। तखुटिया टांगल झोरा झंडा, खुटिया टांगल झोरा झंडा, कब पिठिया लटकैबा, हे पहुना अपना गावे तू बोल कहिया, हे पहुना अपना गावे तू बोल कहिया जइबा। अगला बंद सुनी। सोजहग साबुन के टिकिया और वैला मली मली देह से, सोजहग साबुन के टिकिया और वैला मली मली देह से, रगड़ी मांझी चमकावा अपन देहिया तू रेह से, रगड़ी मांझी चमकावा अपन देहिया तू रेह से। ढकना लेके कार गिंद से तू भिखिया मंगवैबा, ढकना लेके
कारविंद से तुम भिखिया मंगवई हे पहुना अपना गावे तुम भूल कहिया। बहुत अंतिम में ले आओ तनी, अंतिम में ले आओ तनी, अंतिम में ले आओ तनी, लंबा बात लेकिन अंतिम में ले आओ तनी जी, समय के भी ध्यान में रख के। ठीक ठीक अंतिम बात सुना जाओ ना, अंतिम अंतिम सुना जाओ, बोली बोली मर्यादा का उल्लंघन हम ना करें ना बोली। तब अंतिम अंतिम सुना जाओ। तब पड़ुआ जैसन पड़ल पड़ल और चंतुरला बस खटके, पड़ुआ जैसन पड़ल पड़ल और चंतुरला बस खटके, आज अभी जे ना गईला घेटुआवल जइबा टटके। पड़ुआ जैसन पड़ल पड़ल और चंतुरला बस खटके, आज अभी जे ना गईला घेटुआवल जइबा टटके। त कहिया डेग उठैबा पहुना, कहिया डेग उठैबा पहुना, खटिया कब खलियैबा हे पहुना अपना गावे भूल कहिया। बहुत बढ़िया सर। तो सर फाइनली गइलन कि ना गइलन?